अरे चाल गयो रे बाबो, आ चाल गयो। आ अबे रे ए बागड़े देस रे, ए हाँ। ओ कजली बना से जोगी, चाल गयो बाबो जी, चाल गयो रे। ओ, अबे, अबे बागड़, बागड़े देस रे। जी भैया। या, या। अरे डेरो तो लगायो सूखे ए बाग में बाबो जी रे। हाँ, बाग में रे। हाँ, तम्मू बदिया रे तेरा रे। हाँ, हाँ। हाँ, डेरा तो लगाया सूखे बाग में बाबो जी, बाग में रे। क्या बात है, क्या बात है। आ तंबूड़ा दिया रे तणाय रे, ए हाँ। जियो भैया, जियो। या। अरे झोली तो टंगा दी सूखे, ए ठूंठ गए बाबो जी। हाँ, ठूंठ गए। ओ बैठो जोगी आसणियों लगाय रे, हाँ। हाँ, झोली तो टंगाई सूखे, ठूंठ गए बाबो जी, ठूंठ गए रे। बैठो जोगी आसन लगाय रे, हाँ। या। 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 क्या बात है! आवे राजा जेवर गए बाग। झोली टंगा दी, सुके ठूंठ गए, अर बैठ गयो है साधु आसण लगा। अरे। थोड़ी सीटी देवे। अब जियां ही बाबा गुरु गोरखनाथ जी महाराज बाग में पधारिया, खबर पड़ी इंद्रदेव ने, इंद्र भगवान भी प्रसन्न होया। खबर पड़ी इंद्रदेव ने, अर बरस्यो मेरो दीन दयाल। अरे आडा नाडा खाळा सब भरिया, और हरियो हो गयो है हरियो बाग है। सूखे बागां ने हरिया कर दिया। अरे, अरे। अरे फूली बागां की बणराय। बणराय। अब प्रेमियों, बाबा गुरु गोरखनाथ जी महाराज आसन लगा के बैठ जाए। अठे। बठे नहीं, अठे। और किण प्रकार सूं और साधु है जिका बड़े राजी हुवे, तो के वार्ता बणे है? हाँ। हाँ। सारा चेला कहण लग्या, बाबा जी, ओ बाग हरियो हो गयो, अरे कुआं को मीठो पाणी हो गयो, पर महाराज पेट में खुदिया लाग री है, भूख लाग री है। कहो रे चेलो, अरे जावो रे चेलो इण नगरां में जावो रे। अरे चेलो नगरां में जावो। अरे पाव भर चूण थे तो रे लावो। हाँ। अरे झोली रे झंडा चेला, ए लिया बगल में। हाँ, मेरो चेला रे लिया बगल में वो। अब चलो रे नगरां में जावे वो। अरे जाके कुम्हारी घरे अलख जगाई। नगी पे चेले रे अलख जगाई वो। अब भिक्षा देवो म्हारी रे माई ओ। जियो भैया। हाँ, 500 रुपया सुंदरकांड मंडली पूनसीसर की तरफ से जागणिया ने 500 रुपया दिया है। बोलो बजरंग बली की जय हो। ताली बजाओ, ताली। गुरु गोरखनाथ की। जय हो, जय हो, भक्तां की जय हो। अरे वाह छोरे, बूढ़ो हो जाओ। जगाई। रावळिये जोगी रे अलख जगाई ओ। अब बिके चलेगा तो मारी रे माई ओ। अरे चावल मुंगली माता भिक्षा। अरे राजकुमारी रे भिक्षा लाई ओ। अरे मनोहर शर्मा जी रे झोली ओ। अरे वाह रे कविया। क्या बात है? जियो, जियो। जय हो दादा की जय हो। अरे आ भिक्षा ए माता रे मैं नहीं लेवां। राजमाता ये मैं नहीं लेवां। अरे बरतण लेवां थारे। या। आ भिक्षा ए माता, मैं ना लेवां रे। अरे माता ये मैं नहीं लेवां। अरे बरतण लेवां थारी रे राया वो। या। बोलिए बाबा गुरु गोरखनाथ महाराज की जय हो। अरे नगरिया में अलख जगावे। चेला ने कह रहे चेलो, के जाओ चेलो, इण नगरी में जाओ। अरे पाव भर चूनगी थे ल्याओ। आ धर्म की नगरी है, इमें थे किसे ही घर में उठ जाइयो, बाकी बांझ के घर को भिक्षा कोनी ल्याणो है। लेकिन माता बाछल तो बांझड़ी ही, अर बिंगे आह्वान पर बाबा गुरु गोरखनाथ जी महाराज आया। पण बाबा गुरु गोरखनाथ जी माता बाछल की परीक्षा लेणी शुरू कर दी कि बियां घरे कोनी जाणो है और खड़ी जाओ। लेकिन माता बाछल भी शातिर ही, एक तक्षण बुद्धि की ही, बा समझ गई कि ओ बाबो है जिको सीधो साधो। पण पूरी नगरी के मां, सुणने की बात है प्रेमियों, पूरी नगरी में ढिंढोरो पिटा दियो। कोई भी साधु संत आ जाए तो पहली भिक्षा म्हारे घर की ले। अरे। बाद में पूरी नगरी में ल्यो। अरे। अब जिका ही घर में बड़े, सै नट ज्या, बोल्यो के बठे राजघराणे ऊं ल्याओ भिक्षा। प्रेमी सज्जनों, राजघराणे को नाम ले बाबा जी नगीबानाथ मन में सोच्यो कि बड़ी पूरी नगरी एकदम पाटे उतर रही है, कोई न कोई तो खास बात है जरूर। गाम को मुखिया होवे बिने ई नगरी का माने। अरे। तो राजा जागे बारले पासे कुम्हारियां को घर, जाय कुम्हारी घर अलख जगाई री भिक्षा लेगे कुम्हारी बारे आई। आई। ये बात है दादा। तो कुम्हारी भिक्षा लेके बाहर आई। अरे। प्रेमी सज्जनों, देख के कुम्हारां घर अर बाबो जी नट गया, बोल्यो, भाई, आ भिक्षा मैं तो लेऊं कोनी। के आ भिक्षा मैं हरकना लेऊं अर बर्तन लेऊं तेरी राया। राया। माता ए कुम्हारां को घर दिखे, बर्तनां की मंगलिया कलसा न्याई चढ़ रही है। एक मने कोरो कलसो देते हो। कुम्हारी देख र बोली, बाबा जी, आ न्याई तो 6 महीने हूं पकीजे। 6 महीने को नाम लियो। अर बाबा जी कहण लाग्या, क्यों जिको चमत्कारी साधु होसी नी, चमत्कारी, जिको सत्य। प्रेमियों, ओ भगवो गेरने सूं कोई साधु कोनी बण जाया करे। साधु सफेद कपड़ा में भी हो सके, जिको मन चंगो होणो चाहिए। अरे, मन राम का करता ही। हाँ, मन चंगो होणो चाहिए। बाबा जी कहण लाग्या के माता, मेरो नेम है कि मैं जिके घरूं भिक्षा लूं, बी घर में कोई न कोई चमत्कार करूं। बिना चमत्कार मैं चालण वालो आदमी कोनी महाराज। आ न्याई तेरी तीसरे दिन पक जाए। तीसरे दिन को नाम लियो अर कुम्हारी रीसां में आगी, मन में सोची, रे मोड़ा, कुण गुरु को चेलो है तू? किसो गुरु मिल्यो है तने जो तू बचन सिधे है? के कौन गुरु का तू चेला मुंडेड़ा रा किंगो फिरे भरमायो। कह्यो गोरखनाथ को चेलो कहीजूं, अर मैं बिंगो फिरूं भरमायो। मैं बाबा गुरु गोरखनाथ को चेलो हूँ। जद कुम्हारी सांकड़े लियो, बोल्यो, अच्छा, तू गोरखनाथ को चेलो है? ये बोल्यो, हाँ। वही गोरखनाथ के जिको 12 साल हो गया माता बाछल ने रा नाम जपती ने, और आज तक घणी टंकार हुई कोनी खायो। नगीपा नाथ मन में सोच, बड़ी बात तो कोजी मार दी। कह्यो माता, मेरे गुरु की मैं अपमानितता सहूं कोनी। तो बोल्यो, कोई चमत्कार? बोल्यो माता, अरे गडवा तो भरगे माता रे पाणी ना प्या दे। हाय माता पाणी ना प्या देवो। अरे साधुड़ा जावे रे दिसाया वो। आ गडवा तो भरगे माता ये पाणी ना प्या दे। पे गाया मोरा है। अरे काचो लकड़ो माता ये काचो लता रे। हे माता मेरी ये काचो लता अब कुएं सूं बोतल भरे लावो। अरे गोरखनाथ ने मैं भरी सभा में गावां रे। शायरो रे भरी सभा में गावां। अब सुणे लो थे ध्यान लगाय। गोरखनाथ ने मैं भरी सभा में गावां रे। अरे शायरो रे भरी सभा में गावां। अब सुणे लो थे ध्यान लगाय मोरा। बोलिए बाबा गुरु गोरखनाथ की जय हो। अब प्रेमियों, के कौन गुरु को चेलो कहीजे, किंगो फिरे भरमायो। कहो मैं तो गोरखनाथ को चेलो हूं। तो कह भई गोरखनाथ को कोई चमत्कार दिखा, नहीं तो साधुपणो तेरो भेळ दूंगी। अरे। तेरे सरीसा मोड़ा लख बर आवे, लख हुई जावे। अरे महाराज। ए भैया, कोई चमत्कारी है तो बात कर, नहीं तो तू तेरी झोली चक्कर चल्यो जा। हे माता, के चमत्कार देखणो चाहो? पहली तो पाणी तो प्या घरे आयड़े ने। कई घड़वा भर के माता पाणी का प्या दे। अरे ओ जोगी राजा जावे दिसाया। अब मनीराम, माता कुम्हारी है जिकी पीढ़े पर बैठी। अरे। अरे बाबा जी कहो कि माता एक पाणी को लोटो भर के ल्या। भर के पाणी का प्या दे। जोगीड़ा जावे तिसाया। अब वो लोटो लेके जिया ही कुम्हारी चाली। ऐसो चमत्कार होयो बाबे गुरु गोरखनाथ को के पहली चोट बाबे ऐसी मारी, अरे तन गे पीढ़ा चिपकाया, करतू के मां आगे चिप्यो पीढ़ो। अब लोटो ले आवे, वो पीढ़ो लारे ही आपको अठे चिप्योड़ो। कुम्हारी मन में सोची, ओ तो सदा ही करे बिसो साधु तो कोनी हो, तो आपां तो कोई शेर ने दो शेर मिल गयो आज। कहो बाबा, नमस्कार हो तेरे गुरु ने। अर धन्यवाद हो, तू बिसे गुरु को चेलो है। पण बाबा, तू इतो चमत्कारी है, तो मेरे आ तू कहो के 6 महीने कोनी आ, तीसरे दिन पकजे। अरे। इसो कोई प्रावधान बता। के काचो तागो माता अर काचो करवो। अरे कुएं सूं जल भर ल्याओ। अरे, अरे। काचो कलसी होवे, अर बिंगे काचो सूत को तागो बांध के कुएं मूं जल कढ़ा ले, अर बी जल का कलसिया बणा के बाबे गुरु गोरखनाथ को नाम लेके चढ़ा दे, जा तीसरे दिन तेरी न्याई पक जाएगी। बोलो बाबा गुरु गोरखनाथ की जय हो। अब कुम्हारी ने वो आश्वासन देगे, अरे बाबा गुरु गोरखनाथ, वो चेलो नगीपा नाथ। ए माता बाछल के द्वारे जाके राजा जेवर की कचेड़ी में अलख जगावे के माँ बाछल, नावण संजो राख्यो, के वार्ता बणजे। अरे जोगीड़े अलख जगायो माता, अरे नहाणे संजोया, हे जोगीड़े अलख जगायो रे माता, नहाणे संजोया रे। ओ जोगीड़े अलख जगाई रे जोगी नावण संजोया, ओ जोगी अलख जगाई रे माता, नाण संजोया रे। हाँ। ओ कुछ तो लाया, ए कुछ तो यार इधर से कैसा बार आया। कुछ तो नाया, कुछ धोया रे, धरत केसां बारे आया रे। हाँ। या। क्या बात है कमल जी, क्या बात है। ओ, अरे चावल मूंगा की रे भिख लाई रे ले। मांडो जोगेसर झोली। चावल मूंगा की रे भिक्षा लाई रे ले ले। कावड़िया जोगी रे। ओ, चावल मूंगा की रे भिक्षा लाई रे ले ले। रावलिया जोगी, चावल मूंगा की रे भिक्षा लाई रे ले ले, रावलिया जोगी रे। हाँ। यो या। क्या बात है! अरे बात करे बूढ़ो जगो। बोलो बाबा गुरु गोरखनाथ की। जय हो। ओ, अभी आए मैं ये मेरी बाछल मैया, अभी जाए मैं ना ले।